माले, ए माले। बोल हड़मुड़ा जी, नहीं ठाकुर जी। माने, मैं बहुत परेशान हूँ यार। झूठा। नहीं। का परेशानी, बोलता ना, चुटकी में हल कर दूं। बाबूजी, पानी गरम हो गे। मैना। काय? तोला चिटरू ह तोर बात ल मानथे? हाँ। तैं ओला शादी बर राजी काबर नहीं करच हो? मैं दूसरइया शादी बर कइसे राजी करूं? का मतलब दूसरइया शादी? नहीं, नहीं, वो पहली वाली। अरे माने, ते मोला कोई तरकीब काबर नहीं बतास यार? मैं नहीं बता सका। मोर एक दोस्त हे ना, हाँ। स्कीम लाल। हाँ। वो बढ़िया तरकीब बताथे। त पहली काबर नहीं बताबे? त वो समय तोर सुरपीरा कहाँ उमड़े रहिसे? बला के ला। बला के ला। ठाकुर साहब। वो आदमी कहाँ हे रे? अरे चल आजा बे, अंदर आजा रे, आजा, आजा। ये कइसे करथे? पहली जमाना में घोड़ा रहिसे। घोड़ा रहिसे? ये नौकर, ये नौकर, ठाकुर ले भाग, ठाकुर ले भाग। अबे, ए, अबे! अरे, यही तो झटकिरन ठाकुर बे, आय। अरे, इसके मामले भाई, चल बे, चल तो चल, चल, चल। चल तो चल, चल, चल। अबे, ठाकुर ले भेज। हाँ? बोरा हो गे। कहाँ हे स्कीम लाल हरे? अरे स्कीम लाल, हाजिर हो। ए स्कीम लाल। प्रॉब्लम का हे? प्रॉब्लम ये हे, ठाकुर अपन बेटा चिटरू के बिहाव दूसर लड़की से करना चाहत हे अउ ओकर बाई दूसर लड़की से करना हे, तो ऐसे स्कीम कोई बताओ कि एकर बाई मान जाए। हाँ, हाँ, हाँ। हैं? का बोलत हे? एकर बाई अपन बेटा के शादी दूसर लड़की से करना चाहत हे, दूसर लड़की से करना चाहत हे, तो ऐसे कोई स्कीम बताओ कि ओकर बाई मान जाए। धीरे धीरे नहीं बोल सकत रे। धीरे धीरे। शादी दूसर लड़की से करना चाहत हे, दूसर लड़की से करना चाहत हे, तो ऐसे कोई स्कीम बताओ कि ओकर बाई मान जाए। बात ऐसे करे, वैसे करे, ऐसे करे। ऐसे करे, वैसे करे, उलान मत दिखा ले। आप दो नाली वाला पिस्तौल ले ले। ले लियो। अपन कनपट्टी में टेका दे। टेका दियो। कनपट्टी हवय? हवय। चिन्हा लगा दे। चिन्हा लगा दे। अउ गोली चला दे। गोली चला दे? ये का तरकीब हे रे? मैं समझ गया, समझ गया। तो समझ गए? हाँ। का समझे? दुनाली पिस्तौल लिए? हाँ, ले डारे हूँ। कनपट्टी में टेकाए? टेका डारे हूँ। टेकाए बाद चिल्लाए? हाँ। अपन बेटा ला? हाँ। अउ जब तक के तैं मोर बात नहीं मानबे, शादी के लिए राजी नहीं होबे, तो मैं गोली मार के आत्महत्या कर लूँ। कोन बेटा चाही कि ओकर बाप आत्महत्या करके मरे? कोनो नहीं चाहे। बहुत बढ़िया तरकीब। एक काम करते हैं, जा जल्दी बंदूक लेके आ। तो जा ना बे, का देखत हस? जा। हाँ, बंदूक पर जा। जल्दी लेके आ, जल्दी ला। साहब, हाँ? ए, पिस्तौल। हाँ। हाँ। हाँ, अब गोली मार के मर जा। मतलब, मरे के नौटंकी कर। हाँ, ऐसे करना था। दांत दर्द हे का? तोड़वाना हे? हाँ। मरे भी नहीं हे। कनपटी में रख पिस्तौल ला। अच्छा, कनपटी में रखा मैं। अउ चिल्ला। माने, मैं मरत हूँ रे। झन मार ठाकुर साहब, मोर 3 महीना के तनखा नहीं दिया ठाकुर साहब, झन मार ठाकुर साहब। घर वालों, ठाकुर साहब मरत हे, कोई बचा सकत हो, बचा लो। ए बाबूजी, ए बाबूजी, ते का करत हस? ते काबर मरना चाहत हस? अरे मैं मरना चाहत हूँ बस। त कारण का हे? ते हा मोर पसंद के लड़की से शादी नहीं करत हस, तेकर सेती अपन आप ला गोली मारत हूँ। मार ले। मार लो। ठीक है। अरे कोई हंसी मजाक नहीं करत हे, सही के गोली मर जाही। एमे हंसी मजाक के बात नहीं है। मैं बिहाव नहीं कर सकूं, नहीं कर सकूं, नहीं कर सकूं, नहीं कर माने? हाँ। तो 3 तक गिनती कर रे, मैं गोली मारत हूँ। गिनती कर। 1, 2, 3। अरे यार, धीरे धीरे गिन ना। ए, ए, माने जब तीन गिनती हो जाए ना, जब तोर तीन पूरा हो जाए ना, तब ते मोला उठा देना। मोला बहुत जोरदार नींद लगत। 1:10। 1:10 हो गे। 1:30। 1:30 हो गे। 1:30, 1:30, 1:30, 1:30। 1:30 घलोक हो गे। 2, 2, 2, 2। 2 घलोक हो गे। 2:30, 2:30 घलोक हो गे। 2:45, 2:45 घलोक हो गे। 2:45। अब मैं मरत हंव, हाँ। मैं शादी करे बर तैयार हंव बाबूजी। तैयार हस? हाँ। माने तैयार हो गे शादी करे बर? हो गे ना। वो तो ओकर बाप ला तैयार होय ल परतिस। चल तो फिर।